जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन ह? तो आज हमन आ हन संगवारी हो हमर तरिया ला देखे बर। मोर साथ में हे मोर दीदी ह, डेढ़ सास ह। तो आज ओला मैं ह तालाब ला दिखाए ला हव। पहले बहुत भर गया था ना मामा। तो देखो संगवारी हो, ये हरे हमर तरिया। एमा भैंस वैंस मन ह डूबे हे अभी। ये तरिया ला लेहन हमन मछली पालन करे बर 3 साल बर। ये हमर पहली साल ए। एमा हमन मछली डाल चुके हन। ये तालाब म पुरेन पत्ता बहुत ज़्यादा हे, ओकरे कारण ये तालाब के नाम हे पुरेना तरिया। एमा ढेस, कमल फूल, पोखरा बहुत हे तरिया म। अउ ज़्यादा गहरा नइ हे तालाब ह, चौड़ा हे। मोर वीडियो कइसे लगिस हे संगवारी हो, कमेंट करके बताओ। अगर अच्छा लगिस होही त लाइक कर दुहू, सब्सक्राइब कर दुहू। ऐसे मैं वीडियो अउ लाहूँ। धन्यवाद।